تمام تعریفیں اللہ رب العالمین کے لیے جو تمام جہانوں کا پالنے والا ہے، اور ان گنت درود السلام نبی آخر الزمان محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم پر۔ باب الاسلام سندھ کے شہر لاڑکانہ میں ہونے والی آج عظیم الشان تاریخی اور کامیاب کانفرنس میں موجود تحت نگاہ سندھ کے باسی، امن کی سرزمین کے سفیر، پاکستان کے اندر حب الوطنی کا استارہ یہ سندھ ہے کہ جس کو باب الاسلام ہونے کا شرف بھی ملا ہے، اور یہ جو سندھ ہے یہ محبت اور امن کی سرزمین بھی ہے۔ آج سندھ امن کانفرنس میں ہم موجود ہیں، اور یہ امن اللہ رب العزت کی طرف سے ملنے والی نعمتوں میں سب سے بڑی نعمت ہے کہ جب امن ہوتا ہے، خوشحالی ہوتی ہے، تو اس کے ساتھ ساری چیزیں بہتر ہونا شروع ہو جاتی ہیں۔ آج پاکستان کے اندر امن و امان کے حوالے سے کہ امن اللہ رب العزت کی نعمتوں میں سب سے بڑی نعمت ہے کہ جہاں امن اور خوشحالی ہوتی ہے وہاں باقی چیزیں بہتر ہونا شروع ہو جاتی ہیں۔ آج ہم سندھ امن کانفرنس کے حوالے سے لاڑکانہ کے اندر موجود ہیں۔ یہ تحت نگاہ سروں کا سمندر اس وقت یہاں پر موجود ہے، اور ہم میں سے ہر ایک کی خواہش، ہر ایک کی آواز ہے کہ سندھ کا امن، پاکستان کا امن اس کو بحال ہونا چاہیے۔ پاکستان کے اندر اگر اندرونی طور پہ کوئی ایسی بدامنی کی طرف جانے کی کوشش کرے گا، مرکزی مسلم لیگ اس کے راستے میں رکاوٹ بنے گی، اور اگر کوئی بیرونی مداخلت کر کے پاکستان کے امن کو نقصان پہنچانے کی کوشش کرے گا، ہم ایک بازو بن کے اکٹھے ہو کر ہم اس دشمن کو جواب دیں گے۔ اور اگر کوئی بیرونی طور پر پاکستان پر حملہ آور ہونے کی کوشش کرے گا تو پھر ہم اس کو یہ جواب دیں گے کہ ہم 25 کروڑ عوام نہیں ہیں، ہم 25 کروڑ پاکستان کے محافظ ہیں۔ پھر پاکستان کا کوئی ایک شہر، کوئی ایک ضلع، کوئی ڈسٹرکٹ، کوئی یہاں پہ صوبہ نہیں، ہم سب پاکستانی ہیں، اور پاکستانی بن کر ہم ایک بازو بن کر ہم اس ملک کا دفاع کریں گے، ہم لوگ اس کے سامنے کھڑے ہو جائیں گے۔ یہ سندھ کی سرزمین، یہ محبت کی سرزمین، یہ امن کی سرزمین، کہ اس سرزمین کے اوپر سے ہمیشہ پاکستان کے لیے وہ آواز اٹھائی گئی کہ جب تحریک پاکستان کی بات تھی تو قائد اعظم محمد علی جناح نے اس سرزمین کی طرف اپنے قافلوں کو بھیجا تھا۔ یہاں سے اس تحریک پاکستان کو بننے کے لیے، مضبوط ہونے کے لیے ابتدائی آواز اٹھائی گئی تھی، اور پاکستان بننے کے بعد آج جب پاکستان کی بات آتی ہے لوگ کہتے ہیں تم پاکستان پہ زیادہ جذباتی ہو جاتے ہو۔ ہاں، اللہ کی قسم ہمیں فخر ہے کہ ہم اس سبز ہلالی پرچم کے نیچے کھڑے ہونے والے ہیں۔ ہمیں فخر ہے کہ ہم پاکستانی ہیں جو کلمہ لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ کی بنیاد پہ حاصل کیا گیا۔ ہمیں فخر ہے کہ ہم اس 57 اسلامی ممالک کے اندر یہ واحد پاکستان ہے جو تمام مسلمان ممالک میں بڑے بھائی کا رول ادا کرنے والا ہے۔ یہ پاکستان مسلم دنیا کا واحد ایٹمی قوت رکھنے والا ملک ہے۔ اس پاکستان کا جو آئین ہے، جو دستور ہے، اس کے اندر کتاب و سنت کی حاکمیت سب سے اوپر ہے۔ ہمارا اس پاکستان کی پارلیمنٹ کے اوپر جو کلمہ طیبہ لکھا ہوا ہے، یہ پاکستان کے جہاں پر ختم نبوت پر پہرا دیا گیا اور قادیانیوں کو کافر قرار دیا گیا، میں کیوں نہ فخر کروں اس ملک پہ؟ میں کیوں نہ فخر کروں؟
इस पाकिस्तान पे आज हिंदुस्तान पाकिस्तान पे आबी जहरियत की बात करता है, वाटर बम मारने की बात करता है, आबी दहशतगर्दी की बात करता है। हम हिंदुस्तान से कहते हैं, हम दुनिया से कहते हैं कि तुम जान लो ये जो आबी दहशतगर्दी है सिर्फ पाकिस्तान ही नहीं, तुम सिर्फ पाकिस्तान को नहीं, कि जब तुम ये बात करोगे सिर्फ पाकिस्तान का शहरी, यहाँ का बच्चा, बूढ़ा, जवान, मर्द और खवातीन नहीं खड़े होंगे, बल्कि इस पाकिस्तान के साथ उम्मते मुसलमा के दिल धड़कते हैं। यह पाकिस्तान है कि जिसके लिए 57 इस्लामी मुमालिक में दुआएं की जाती हैं। जब मुस्लिम दुनिया में कोई मसला आता है तो निगाहें इस पाकिस्तान की तरफ उठती हैं। और अगर हिंदुस्तान इस पाकिस्तान के हवाले से कोई बात करेगा, अगर हिंदुस्तान पाकिस्तान को कोई धमकी लगाएगा, अगर हिंदुस्तान पाकिस्तान के पानी को बंद करने की बात करेगा, मैं कहता हूं सिंध की सरजमीन से उठाएंगे आवाज को। इस सिंध की सरजमीन से परचम लहरा के, हाथ उठा के मोदी को पैगाम दे, हिंदुस्तान को पैगाम दे कि हिंदुस्तान ये सिंध की सरजमीन है, इस्लाम की सरजमीन है, पाकिस्तान से मोहब्बत करने वाले मुहिब्बे वतन मतवालों की सरजमीन है। इस सरजमीन से हिंदुस्तान को पैगाम देंगे। अभी इस सरजमीन के ऊपर 6 किनालों की बात चल रही थी। हमने वाज़ेह तौर पे मरकजी मुस्लिम लीग ने अपना मौक़िफ़ रखा था कि हम शरई तौर पे भी, हम कानूनी तौर पे भी, हम इखलाकी तौर पे भी ये बात वाज़ेह तौर पे कहते हैं कि किसी जमीन को, सरखेज जमीन को बंजर करके किसी और इलाके के लिए पानी देना जायज नहीं है। हम इस पे खड़े होंगे। मगर हमने कराची के अंदर वजीर आला सिंध मुराद अली शाह के सामने बैठ के ये बात की थी कि वजीर आला साहब, ये सिंध आपका अकेले नहीं, ये सिंध सारे सिंध वालों का है, ये सिंध वासियों का है, सिंध में रहने वालों का है। पानी का मसला इस वक्त बहुत बड़ा मसला है, मगर बात यह है कि पाकिस्तान के पानी पर, सिंध के पानी पर असल डाका किसने मारा है, ये पानी रोका कहां गया है। हम इस वक्त दरिया सिंध के पानी की बात करते हैं। ये दुनिया का सबसे बड़ा मुआहिदा सिंध ताश मुआहिदा, जिसके तहत हमारे 3 दरिया जो पहले हिंदुस्तान के पास थे, अब जो बाकी 3 दरिया थे, सिंधु दरिया भी उसमें शामिल है, इन्होंने तो पहले ही बंद बनाने शुरू कर दिए, डैम बनाने शुरू कर दिए, टनल्स बना के पानी को रुख बदलना शुरू कर दिया। हमने ये बात की थी कि वजीर आला साहब, सिंध से आवाज उठनी चाहिए, हिंदुस्तान से अपना पानी छीनना चाहिए, वापस लेना चाहिए, आलमी अदालत इंसाफ के अंदर जाके खड़े होना चाहिए। और हमें वर्ल्ड बैंक जो इस मुआहिदे का जामिन है उसको इसका शरीक बनाना चाहिए। हमारे खदशात दुरुस्त साबित हुए। हम लोग जिस मामले पे पहले आवाज उठाते थे, आज हिंदुस्तान ने पहलगाम के वाक़ये को बुनियाद बनाकर पाकिस्तान के साथ धमकी आमेज रवैया शुरू कर दिया। पाकिस्तानियों के वीजे मंसूख करके हिंदुस्तान छोड़ने का ऐलान कर दिया, वाघा बॉर्डर बंद करने का ऐलान कर दिया, और सबसे बढ़कर सिंध ताश मुआहिदे की मुअत्तली का ऐलान कर दिया। हम समझते हैं कि ये पहलगाम का जो वाकया है, इस वक्त हिंदुस्तान का मीडिया जो बावला हो चुका है, हिंदुस्तान की हुकूमत जो बड़े इक़दामात उठा रही है, सिर्फ ऐसा नहीं है कि वहां पर एक वाकया हुआ है। पाकिस्तान और हिंदुस्तान के वाकयात पहले भी होते रहे हैं। 71 की जंग का मामला भी था, कारगिल की जंग का मामला भी था, और बहुत सारे वाकयात भी थे। मगर ये जो इस मौके के ऊपर हिंदुस्तान ने कदम उठाया है, जिसको ऐलान किया है, ये तो इनकी बरसा बरस की तैयारी थी। इन्होंने तो इस वाकये को बुनियाद बनाया है। बीजेपी की इलेक्शन मुहिम में पानी शामिल था, पाकिस्तान को बूंद बूंद के पानी के लिए तरसा देंगे। ये तो पहले ही कहते थे
کہ ہم نے پاکستان کو بتائے بغیر وہ ڈیم بنائے، ان کے نقشے پاکستان کو نہیں دیے۔ پاکستان تو پہلے ہی عالمی عدالت انصاف میں کھڑا تھا۔ یہ تو 1.5 سال پہلے پاکستان کو لیٹر لکھ کے اس بات کی دھمکی دے چکے تھے۔ یہ جو خود سے باطن تھا، جو ان کے دلوں میں تھا، جس کی پلاننگ یہ ایک عرصے سے کر رہے تھے، اب یہ ساری دنیا کے سامنے آ چکا ہے۔ اب یہ ساری دنیا کو سامنے آ کے یہ کہتے ہیں کہ ہم پاکستان کو صومالیہ اور ایتھوپیا کی طرح قحط زدہ بنا دیں گے۔ صرف سندھ نہیں، پنجاب بھی پانی کو روئے گا، پانی کو ترسے گا۔ میں سمجھتا ہوں کہ اس وقت آج کا یہ سندھ امن کانفرنس کا مجمع ہندوستان کو بتائے کہ ہم سسک کے پانی کے لیے نہیں مریں گے، ہم کھڑے ہوں گے، ہم اپنی تحریک کو کھڑا کریں گے۔ میں کہتا ہوں اپنی نشستوں سے کھڑے ہو کر اس بات کا ثبوت دے کہ اگر پانی پاکستان کا بند کریں گے، مجھ سے پہلے مقرر کہہ رہے تھے کہ تم پانی بند کرو گے، ہم سانسیں بند کریں گے۔ میں سمجھتا ہوں کہ یہ پانی ہماری زندگی ہے۔ اگر پانی کو روکنے کی ہندوستان نے کوئی بھی قدم اٹھایا تو پھر یاد رکھنا اس خطے کے اندر انتہائی قدم اگر کوئی ہندوستان اٹھائے گا تو اس کا ذمہ دار ہندوستان ہوگا۔ یہ پوری قوم ایک قوم ہے، یہ افواج پاکستان کے شانہ بہ شانہ ہے۔ اگر ہماری فوجیں ہمارے بارڈروں کے اوپر پاکستان کے تحفظ کے لیے کھڑی ہیں تو یہ 25 کروڑ عوام، یہ 25 کروڑ عوام اس وقت ہمارے آرمی چیف کے ساتھ کھڑی ہے۔ وہ ہندوستان جو نام لے لے کر پاکستان کی مذہبی جماعتوں کو، پاکستان کی سیاسی جماعتوں کو، پھر سپہ سالار کو، پھر حافظ عاصم منیر کو جو اس وقت باتیں کر رہا ہے، ہم اس کو بتائیں گے کہ یہ قوم ایک قوم ہے۔ ہم اپنے امن کے لیے، پاکستان کی سلامتی کے لیے، پاکستان کے تحفظ کے لیے ہم ایک ہیں۔ اور اگر اگلی بات کے اوپر آتے ہیں کہ اگر تم نے کوئی انتہائی قدم اٹھایا تو پاکستان سفارتی میدانوں میں اپنا کام کرے گا، پھر شملہ معاہدہ باقی نہیں رہے گا۔ اگر سندھ طاس معاہدے کو تم معطل کرو گے تو پھر یہاں سے شملہ معاہدہ پاکستان معطل کرے گا۔ پھر کشمیر سمیت تمام ان چیزوں کے اوپر جن کے ساتھ ہم عالمی طور پر مجبور تھے، ہم وہ بیڑیاں توڑ دیں گے، پھر ہم آزاد ہوں گے۔ پھر عالمی فورم پہ ہم UN کے ممبران کو بھی کہتے ہیں، ہم اس وقت ورلڈ بینک کے ذمہ داران کو بھی کہتے ہیں، ہم دنیا کے اندر جو امن کے نام نہاد ٹھیکیدار ہیں، ہم ان کو بھی کہتے ہیں کہ اس خطے کے امن کے لیے ہندوستان کو باز رکھو، ہندوستان کو اس کے عزائم سے باز رکھو۔ اگر ہندوستان آگے بڑھنے کی کوشش کرے گا، جاریت کی کوشش کرے گا، یہ افواج پاکستان ہے۔ ابھی نندن کے طیارے کو بھی گرایا تھا، یاد ہے نا؟ ابھی نندن کے طیارے کو بھی گرایا تھا۔ یہ پاکستان ہے، ہم نے چائے پلا کر واپس بھیجا تھا۔ ہر دفعہ چائے نہیں ہوتی، ہر دفعہ واپسی نہیں ہوتی۔ پھر یہ قوم جو ہے اس کے دل اس وقت ٹھنڈے ہوں گے کہ جب ہندوستان ایئر اسٹرائک کرے گا اور اس کو بھرپور جواب دیا جائے گا۔ پھر یہ جواب صرف کسی ایک شہر سے نہیں ہوگا، میں کہتا ہوں کسی ایک صوبے سے نہیں ہوگا، سندھ کے ہر گوٹ سے ہوگا، سندھ کی ہر تحصیل تعلقہ سے ہوگا، سندھ کے ہر ضلع سے ہوگا۔ ہم پاکستانی سندھ کے جو جوان ہیں دنیا کو بتائیں گے اصل پاکستانی ہم ہیں۔ ہم پاکستان کے تحفظ کے لیے انشاءاللہ العزیز کھڑے ہیں، کھڑے رہیں گے۔ اور پہلگام کے جس واقعے کی تم اس وقت بات کر رہے ہو، تم کہتے ہو وہاں 27 لوگ مارے گئے ہیں، میں کہتا ہوں ہمیں افسوس ہے، ہمیں انسانی معصوم جانوں کے مرنے کے اوپر دکھ ہے۔ اس دکھ کا ہم اظہار کرتے ہیں، مگر کس ہندوستان کو دکھ ہے جس نے کشمیر کے 1.25 لاکھ سے زیادہ کشمیریوں کو شہید کر دیا؟ وہ اس وقت پریشان ہے۔ وہ گجرات کا قصائی مودی جس نے مسلمانوں کو گاجر مولی کی طرح کاٹ دیا، وہ اس وقت دکھ میں ہے۔ وہ کشمیر و ہندوستان کہ جہاں پر بابری مسجد سمیت سینکڑوں مسلمانوں کی مساجد کو شہید کر دیا گیا، وہ ہمیں باشند دیتے ہیں۔ اس وقت مسلمانوں کے وقف املاک کے اوپر قانون سازی کر کے مسلمانوں کی مسجدیں اور مدرسوں پہ قبضے کا قانون بنا دیا
किया गया वो हमें बात करते हैं। हम समझते हैं कि मालीगांव की तरह, यात्रियों पर हमले की तरह, हम समझते हैं समझौता एक्सप्रेस की तरह। ये इस वक्त जो वाकया हुआ है इसके हकाइक भी सामने आ जाएंगे। खुद हिंदुस्तान इसके अंदर मुलविस है और हिंदुस्तान तो असल दहशतगर्द है। हिंदुस्तान असल दहशतगर्द है। जब यहाँ पर जाफर एक्सप्रेस का वाकया हो रहा था तो ये उस वक्त खुशी के शादियाने बजा रहे थे, इनका मीडिया खुशी में प्रोग्राम कर रहा था। ये पाकिस्तान के अंदर, सिंध के अंदर दहशतगर्दी में मुलविस है। ये इस वक्त अलहदगी की जो तहरीकें बलोचिस्तान की हैं ये वहां पर इस वक्त पुष्पनाई कर रहे हैं। ये केपीके के अंदर मजहबी इंतहा पसंदों पे पैसा और असला निछावर कर रहे हैं। पाकिस्तान के अंदर होने वाली हर दहशतगर्दी के पीछे हिंदुस्तान है। दुनिया के अमन के दुश्मन 3 मुल्क हैं, ये हिंदुस्तान, ये इस्राइल और अमेरिका। ये दुनिया के अमन के दुश्मन है, सिर्फ मुसलमानों के नहीं, ये दुनिया में हर रहने वाले इंसान के अमन के दुश्मन है। इस वक्त गजा के अंदर जो कुछ हो रहा है, 84,000 टन बारूद बरसाने के बावजूद इस वक्त इस्राइल इसका गुस्सा ठंडा नहीं हुआ। ये उस गजा को मलबे का ढेर बना कर चुका है और गजा के लोग इस वक्त पाकिस्तान की तरफ देखते हैं। जब मैं गजा की कश्मीर की माओ को ये देखता हूँ कि वो अपने बच्चों को जो बिलक रहे हैं भूख के साथ, जो इस वक्त बगैर सहरी किए अल्लाह के पास चले गए, कि जिनको सर्दी में ठठर के नहीं जम के मर गए, जो रोजाना लाशें उठाती है, जो लाशें उठा के रब के सामने करती हैं, एक नहीं 4 बेटे कुर्बान करके अल्लाह से कहती हैं तू राजी हो जा। वो अपने बाप अपने बेटे की लाश को उठाता है और कहता है कि अल्लाह तेरा दिया हुआ था, तुझ पे कुर्बान कर दिया। वो इस वक्त शहादतें पेश कर रहे हैं, वो डट के खड़े हैं। उन्होंने बता दिया 1.5 साल हो गया है, हमारे पास लड़ने को कुछ नहीं, हमारे पास खाने को कुछ नहीं, हमारे ऊपर आसमान, खुला आसमान मौजूद है, छत मौजूद नहीं, हम अपने बीमारों को जान बचाने वाली अद्वियात नहीं दे सकते। हम अपना सब कुछ लुटा चुके हैं, सिर्फ ईमान बचाया है, सिर्फ ईमान बचाया है। इस ईमान के जज्बे के साथ, इस ईमान के जज्बे के साथ, इस हौसले के साथ इनको इस्राइल दबा नहीं सका, झुका नहीं सका। इस वक्त उनके जज्बों को सलाम है, उन माओं को जो इस वक्त बेटे कुर्बान कर रही हैं, उन बहनों को जो इस वक्त अपने भाइयों की लाशों पे खड़ी होकर रब से दुआ करती हैं, उन बापों पर जो बूढ़े बुढ़ापे के सहारे जवान बेटों की लाशों को कंधा देते हैं, मगर इस्राइल के सामने सरनुगु नहीं होते, सर नहीं झुकाते, वो डट के खड़े हैं। मैं कहता हूं इस वक्त दुनिया में दलेरी का, बहादुरी का, अज़म का इस्तारा फलस्तीनी जवान है। इस वक्त दुनिया में हौसले के निशान फलस्तीनी माँ है। इस वक्त वहां पे जो बहादुरी की तारीखें रकम कर रहे हैं वो अल-कस्साम ब्रिगेड के मुजाहिद हैं। और हमने उनसे सवाल किया था, हम तुमसे बहुत दूर हैं, हमारे दिल तुम्हारे साथ धड़कते हैं, हम तुम्हारे लिए क्या कर सकते हैं। हमास के लोगों से सवाल किया था, हम तुम्हारे लिए क्या कर सकते हैं। उन्होंने कहा 4 काम कर सकते हैं। आप अपनी दुआओं में हमें याद रखें। बताएं दुआ कर सकते हैं, हाथ उठाएं। मैं अपने लिए बाद में मांगूंगा, मैं गजा के मुजाहिदीन के लिए, उन मजलूम मुसलमानों के लिए अल्लाह से पहले दुआ करूंगा। उन्होंने कहा तुम दुआ कर सकते हो, दूसरा काम तुम अवामी हमायत कर सकते हो, तुम इतने बड़े बड़े इज्तिमात करो कि जहां पर इस वक्त फलस्तीन का परचम मेरा भाई लहरा रहा है, इस परचम को लहराते रखें, सोशल मीडिया पे आवाज उठाएं, बड़े बड़े प्रोग्राम करें। फायदा क्या होगा? कहने लगे फायदा होगा, जिस तरह हमारे पर जुल्म की वीडियो तस्वीरें आप तक पहुंचती हैं, बिल्कुल इसी तरह यहाँ पर होने वाले हौसले, वो यहाँ पे होने वाली हमायत हम तक पहुंचती है। तीसरी बात, आपने अपनी जगह पर हमारे साथ खड़े होना है। कि हमने हमास के रहनुमाओं से पूछा हम आपके लिए क्या कर सकते हैं। 4 काम बताए थे कि पहला काम दुआ करें, दूसरा काम हम अवामी हमायत करें, और तीसरा काम कि तुम बाइकाट करो, ये अपनी नफरत का इजहार करो उन
उन इसराइली मसनूआत का, उन अमरीकी मसनूआत का जो इस वक्त मुसलमानों के कातिल हैं, मैं कहता हूं कि ये बाइकाट का फायदा हमास को बाद में होगा, बाइकाट का नुकसान इसराइल को बाद में होगा। सबसे पहली मेरी ईमानी गैरत इस बात के ऊपर मुझे बेदार करेगी। मैं अपने ज़मीर को इस बात पर मुतमईन करूंगा कि मैं अपने बच्चों के कातिलों की मसनूआत नहीं खरीदूंगा। मैं इस बात के ऊपर अपनी औलाद को तैयार करूंगा, अपने गिरदनवा के लोगों को तैयार करूंगा। और मैं कहता हूं कि क्या ख्याल है, बाइकाट करेंगे? और बाइकाट तो आप कर रहे हैं। मुझे फख्र है आप जैसे गैरतमंद मुसलमानों पे, हम फख्र करते हैं। आप जैसे सिंध के बाशिंदों पे हमें फख्र है, मरकजी मुस्लिम लीग के इन कारकुनान पे कि ये बाइकाट करते हैं। हम कहते हैं अगला काम करेंगे, हम उनका बाइकाट भी करेंगे जो इनका बाइकाट नहीं करते, जो इनकी मसनूआत रखते हैं हम उनको समझाएंगे। हम तशद्दुद के रास्ते पे नहीं जाएंगे, मगर हम इनको बताएंगे कि भाई तुम इस वक्त अगर इस्राएली मसनूआत नहीं रखोगे, हम तुम्हारे शॉपिंग सेंटर में नहीं आएंगे, हम तुम्हारे डिपार्टमेंटल स्टोर पे नहीं आएंगे, हम तुम्हारे रेस्टोरेंट और होटल पे नहीं आएंगे। और चौथा काम क्या हो सकता है? चौथा काम कि हम इस वक्त दुआ के बाद, अवामी हमायत के बाद, बाइकाट के बाद जो मुमकिन हो सकता है हम इनके साथ माली ताउन करें। ये ताउन उन तक पहुंचे। हम जब इस वक्त ये काम कर रहे हो, याद रखना ये काम कोई आम काम नहीं है, याद रखना ये कोई छोटा काम नहीं है। अगर मैंने सुस्ती कर दी, अगर मैंने इस वक्त सुस्ती कर दी और किसी फलस्तीनी बाप ने जाकर अल्लाह के नबी को ये शिकायत लगा दी कि अल्लाह के नबी 2025 का मुसलमान था और बेहिस था और उसने हमें तन्हा छोड़ दिया था, हमारे लिए कुछ नहीं किया था, मैं नेकियों के टोकरे उठा के जाऊंगा। और अगर मुझे हौज़े कौसर के ऊपर देखकर अल्लाह के नबी ने चेहरा दूसरी तरफ कर दिया, मैं कहां जाऊंगा? मैं कहता हूं कि इतना खड़े हो जाएं, इतना कर ले कि कल जब रब के दरबार में खड़े हों तो हम अपने रब को कह सके, अल्लाह जो कर सकता था हमारे हुक्मरानों ने कुछ नहीं किया। अल्लाह ये मुस्लिम हुक्मरान बेहिस थे, अल्लाह ये अरब दुनिया के मुसलमान इस वक्त मुसलमानों को कटता देखते थे, इन्होंने कुछ नहीं किया। मेरे पास ये मुमकिन था कि मैं ऐसे जलसे में जाता, मेरे पास मुमकिन था मैं इनके लिए बाइकॉट करता, मेरे लिए मुमकिन था अपनी आमदनी का एक हिस्सा इनके नाम करता। अल्लाह मैं ये करके आया हूं जो काम मैं कर सकता था, जिसका मुकल्लिफ था, अल्लाह मैं करके आया हूं। अमन के दुश्मन हिंदुस्तान, इसराइल और तीसरा कौन है? अमेरिका। जोर से बोले, अमन का दुश्मन अमेरिका। के इस वक्त कि जब जंगबंदी के मुआहिदे के बाद रमजानुल मुबारक में दोबारा इसराइल ने गजा पर हमला किया, अमेरिका कहता है जी जी हमसे पूछ के किया है, हमारी पुष्पनाही पर किया है। यूएन के अंदर जब भी गजा की करारदाद आती है तो उसको वेटो कर देता है, जब भी कोई मामला आता है इसराइल के पीछे खड़ा हो जाता है। अरबों डॉलर सालाना इसराइल को फौजी और असले की मद में पैसा फराहम करता है। ये अमेरिका है कि जो पूरी दुनिया के अमन का दुश्मन है। आज ये अमन कॉन्फ्रेंस है, आज ये अमन कॉन्फ्रेंस है। मैं एक मर्तबा फिर आपको कहूंगा कि खड़े होकर मोदी को बताएं कि तेरा हिंदुस्तान पाकिस्तान की तरफ बढ़ेगा तो हम एक होकर तुझे जवाब देंगे। इसराइल के नेतन्याहू को बताएं कि अगर इसराइल अपने इस जालिमाना इक़दामात से पीछे नहीं हटेगा, हम हर सतह पर तुम्हारा बाइकाट करेंगे, सफारती सतह पर तुम्हारे खिलाफ तहरीक खड़ी करेंगे। अमेरिका के ट्रंप को बताएं कि जो अमेरिका को दिवालिया कर रहा है कि तुम्हारी अमन दुश्मन पॉलिसियों को ये सिंध के वासी नहीं मानते, ये लाड़काना के शहरी नहीं मानते, ये पाकिस्तानी नहीं मानते। मेरे साथ मिल के चंद नारे लगाएं। पाकिस्तान का मतलब क्या? पाकिस्तान का मतलब क्या? तेरा मेरा रिश्ता क्या? कश्मीर